बाकी बा जवन दहेज के पैसा नैहर से मंगवाइब हो। आ बेच के नथुनिया, हाँ बेच के नथुनिया अपना रजऊ के पढ़ाइब हो। बेच के नथुनिया अपना रजऊ के पढ़ाइब हो। बेच के नथुनिया चटे बनाइब पटे खियाइब झटे भेजब कॉलेज में। सैया के अपना कमाए न जाए देहब कमे एज में। चटे बनाइब पटे खियाइब झटे भेजब कॉलेज में। सैया के अपना बाहर कमाए देहब न कमे एज में। अरे निकली जब नौकरी के फार्म घर ही से भरवाइब हो। आ निकली जब नौकरी के फार्म घर ही से भरवाइब हो। बेच के नथुनिया अपना रजऊ के पढ़ाइब हो। बेच के नथुनिया अपना सैया के पढ़ाइब हो। बेच के नथुनिया।